पहले गोड़ छू के गोला तनी भोजपुरिया समाज के। तो हम राजनंदिनी एक्टर्स, हमारे चैनल के नाम है राजनंदिनी ब्लॉग। तो ए पर सब जुड़ी जा और जितना से जितना हमारे वीडियो देखी जा सब्सक्राइब करी जा, लाइक शेयर कमेंट करी जा। जैसन वीडियो लागे आप सब कमेंट में बताई जा। हम कहल चाहतनी जौन मालती बाड़ी मालती चौहान जो कि मौत हो गई उनकर, विष्णु राज इतना घटिया इंसान, इतना घटिया इंसान, ओकरा लेखा मरद जीवन में ना मिले तो ठीक रहे। भले कि कहल चाहम कि भले कि भीख मांगे खा लेवे ओकरा ऐसा ना मरद। हम मालती चौहान के खुशी इतना देख के हम बिलख बिलख के रोल बनी कि हम का बताएं कि आज भी हमारे कहे में बहुत दुख के बात बाटे। बहुत दुखी हो रहा बा कि मालती चौहान चल गई और में उनकर एगो बेटा बा। बेटा कैसे जीहन कैसे रहन, अपन माई लेखा प्यार दुलार कोई ना दे सकेला। वो कुत्ता कमीना विष्णु राज जौन बड़न, हम वीडियो में देख ले बनी। मालती जो लेके खाली 500 के नोट, मान 20,000 30,000 50,000 कितना ही उनके ई पता नहीं थे, बल्कि लेके बहुत खुश रही, बहुत देखत रही अच्छा से। विष्णु राज का कहता हमरा के आज मालती पैसा दे के खुश कर दिहन। ए हराम खोर, पैसा के जामल हड़, हराम खोर पैसा के चोदल हड़े रे तू विष्णु राज। हमारा लेखा रही न बगल के भी तोरा के चप्पल से पूजी, चप्पल से जानले हरामजादा। का जाने कौन गांव के रहे आ कौन ऐसे संता एकदम इतना हमके मुंह में से गंदा गंदा गाली निकलता न कि का बतावे के। आ रहल बात की गोरखपुरिया भौजी एक नंबर के रंडी हिया, एक नंबर के जेने देखती है ना थाली में उन्हें चाटत चलती है, ठीक ना। ओकर मुँह पकड़ लेखा ओकर मुँह देखल से कि पकड़ाई के भइल ह तो चल गई। पहले ही मालती चौहान के बाबूजी भिरी नैहर काहे ना विष्णु राज के लेके ओकर गो रहे 3 दिन होटल में रहे, तो काहे ना मालती चौहान के जाके गोरखपुरी भोजी लेके आयल हिय। हरामजादी बेशरम कौची पर उतर काची पर। हमनियों के कॉमेडी स्टार हमनियों के मिलियन में करोड़ों में वीडियो सब गइल बाटे, कॉमेडी वीडियो बहुत बहुत लोग के साथ हम काम कैले बनी। का जाने ले का अपना आप के हड़ू, कुछ ना हड़ू। जो भी कुछ बाड़ू अपना घर खातिर बाड़ू, दुनिया के लिए कुछ ना। दुनिया के प्यार देबू तो दुनिया तो के प्यार दी, ठीक ना। गोरखपुरिया भौजी हमार वीडियो जहाँ से सुनबू देखबू तारा से इतने मिनती बा न कि तू साइडे हट जा तो ठीक रहल ह। झूठो के न आंसू मत बहाव, आंसू ये खाली तार पोछा जाई जब खुद के न आ जाई न रास्ता पता तार तो वीडियो बहुत आदमी देखतवन, ठीक ना। बहुत आदमी देखतवन कि तू केवना लत में तू पकड़ा जा, ठीक ना। तोहरे चलते ही सब भइल बा। तू ही विष्णु राज के राधिका के मिलवावे वाला हड़ू, ठीक ना। आज मालती के मुआवे वाला तोहरे हाथ ह। रो रो के वीडियो बनाव तारू, व्यू बढ़ाव तारू, व्यू लियाव तारू, पैसा कमा तारू झूठों के हरामखोर। जकर घर उजाड़ दिहलू तू वीडियो बनाव तारू अपन व्यू कमाए खातिर। भोसड़ो माधर चोद तारा हमारा ऐसा रही तो न तो तारा के झोंटा धके लसार के मरती, जान जी हाँ हरामखोर कहीं के। इतना हम अच्छा आ इतना खराबो है न कि हमारे लेके केहू ना होई, ये सोच ल। मालती चौहान के जब जब वीडियो देखत है न तब लात हमरा पर खून सवार हो गइल बा। ओकर खुशी देख के आ तहार बिखरावल सोच के खून सवार हो जाता। हरामजादी कहीं के बेशरम। इतना कहम कि जितना भी आप सब वीडियो देखत हैं कमेंट में लीजिए कि जैसे मुआइले बटे विष्णु राज मालती चौहान के। अच्छा ये बताएं जा कि मुआइले बा पंखा में लटका के, तो इतना भारी इतना हेल्दी पंखा टेढ़ ना हुई। पंखा जरूर ना एने ना उने टेढ़ हुई, लचकी तार न चाहिए उमे के, चाहे उमे के जौन के नाचत जौन के टेढ़ टार जरूर हुई ओकरा के मुआवल गइल बा। आ पंखा में झूठों के साड़ी लटका के ओकरा के बेड पर सुतावल गइल बा कि उ लटकल बिया। हरामखोर इतना तू दुनिया के चरा देब, दुनिया से तू बढ़ल बड़ा आ दुनिया के पब्लिक तहरा के बढ़ले बा आ दुनिया के तू ही चरावे चल देला बेशरम।
माधर चोद।